जय जोहार। का आप मन कभू अइसन जगह देखे हव, जिहां के जमीन ह खउलत पानी निकालथे? आज हम आप मन ल लेके चलबो बलरामपुर के तातापानी म। जिहां के माटी ह 12 महीना गरम रहिथे। इहां के पानी म सल्फर के मात्रा बहुत जादा हे। माने जाथे कि ए पानी म नहाए ले पुराना ले पुराना चर्म रोग ठीक हो जाथे। एहा कोनो चमत्कार ले कम नइ लगय। फेर ये सिर्फ आस्था के केंद्र नोहय, बल्कुन इहां विज्ञान के चमत्कार घलो लुकाए हे। इहां के हाइड्रोजन सल्फाइड गैस ले बिजली बनाए के काम घलो चलत हे। ये छत्तीसगढ़ के पहिली अइसन जगह आय, जिहां जमीन के गर्मी ले बिजली पैदा करे जाही। प्रकृति अउ विज्ञान के ये मेल हमर छत्तीसगढ़ ला पूरा दुनिया म खास बनाथे। तातापानी के सुग्घर नजारा आप मन ला कइसन लगिस, कमेंट में जरूर बताहू। अउ अइसने अचरज भरे जानकारी देखे बर फॉलो करहू जय जोहार छत्तीसगढ़ ला।